వెల్కమ్ టు లైక్ షేర్ సబ్స్క్రైబ్ అని. ఈరోజు మేము వినాయకుడిని తీసుకురానికి వెళ్తున్నాం. హ్యాపీ వినాయక చవితి అందరికీ. తీసుకురానికి వెళ్తున్నాం. లెట్స్ గో. ఫుల్ రేట్స్ ఉన్నాయి అసలు బీభత్సంగా. ఏకదంతాయ వక్రతుండాయ గౌరీతనయాయ దేశానాయ బాలచంద్రాయ శ్రీ గణేశాయ ధీమహి. येषां मिन्दे वर्षामो हृदयस्थो जनः आपदामपहत्तारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भव्यो सर्वमङ्गलमाङ्गल्ये पुष्पे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके नारायणि नमोऽस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः श्रीपुरन्दराभ्यां नमः गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय विक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैवतलच्छेदाय गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय गजेशाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि बालचन्द्राय नमः नाथं पूजयामि सर्वेश्वराय शिरं पूजयामि विघ्नराजाय नमः वह्निनायाजितं मया मुखेन मङ्गलादीपं दिव्य ज्योतिर्नमोस्तुते श्रीमहागणाधिपतये नमः दीपं दर्शयामि स्वामेति एकदा ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे प्रियचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीन विग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्तनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरी गणेश्वराय गौरी प्रणयाय गौरी प्रवणाय गौरभावाय धीमहि
सहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय